दोस्तों, आज जो आपने बात सुणाऊं, बहुत अच्छी ज्ञान री बात है कि ईश्वर रे घरे हर एक, मतलब, जीव रो राई राई रो लेखो है। कारण संत महात्मा कह्यो नी के बठे राज कोनी चाले पोपा बाई को और बोल, लेखो लेवेला राई राई को। तो देखो, दुनिया रो लेखो भगवान किकर लिया करे, और जेड़ा कर्म करिया नी, वेड़ो ही फल मिले न बेड़ो ही बिने स्थान मिले। इण टॉपिक माथे आपने बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणाऊं। रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी हेताळू मित्रों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माताजी री, नूण प्रणाम, जय महादेव री और जय श्री राम। तो दोस्तों, जो चैनल माथे नया मेहमान हो, बे चैनल ने सब्सक्राइब करजो और हुकम आपरो एक एक सब्सक्राइबर म्हारे वास्ते बहुत अनमोल होया करे और आपरी कृपा हूँ मने मदद मिलती रेवे। और अब सुणो आप ज्ञान री बात के भगवान रे घरे किकर है जको लेखो होया करे। आप सुणो, पूरी कहाणी सुणजो ताकि ज्ञान प्राप्त होवे। तो सा अब मदनलाल जी, कवियां लोकां री कल्पना है कि भाई जैसी करणी वैसा फल, आज नहीं तो निश्चय कल। कल। कारण के अपणे मारवाड़ रे मायने केणा अर्थ लागे के भाई वो दादी हाऊजी वालो वो ठींगलो आगे तैयार है। तैयार है। कारण के एक मतलब बूढ़ा मासा 105 बर रा। 5 बर। जणा बे कोई आपरे पीर हूँ परणीज न आया जणा एड़ा ही थोड़ी आया। एड़ा ही। अर मुंडो चिड़िया रो आलो वे ज्यूं थोड़ी ओ आया जणा। आया जणा। कारण के आ अवस्था तो सबने आणी है। सबने आणी। अबे कई जाणे जींस पैंट वाला मन में जाणे के आपां तो बस एड़ा रेड़ा हीरो बणियोड़ा रेवो सनी देओल ज्यूं। हाँ, हाँ, बूढ़ा तो सबने ही होणो है। भाई दिन लागा देवळ डिगे। डिगे। केड़ो शीशा रे गारे बणायोड़ो वे। हाँ। तो वो ही म्यादा पूरी होय नी तो बिन मकान ने धुड़नो पड़े। धुड़नो पड़े। दिन लागा देवळ डिगे र धवळा छोड़े भार। ए नागौरी बैल बड़ा 20 कुंटल वजन लेन बेवता गाड़ी माथे। बेवता। जका बे बळद बारू ऊभो होईजे कोनी। कोनी। इतनी बा कमजोरी, क्यों बारी अवस्था आ जावे। अवस्था। दिन लागा देवळ डिगे र धवळा छोड़े भार। भार। तुरियां रा पग बंका पड़े, काठियावाड़ी घोड़ो वे है, पण बोई बूढ़ो हो जा नी, जण बे टंटिया आपस में लड़ना हरू जा, हवल बेजे कोनी। बेजे। ठीक है नी? तो समय समय री बात हुया करे है। आदमी ने कदे इंसान ने मन में घमंड नी करणो, म्हारे जितो तो कोई फूटरो फर्रो न हट्टो कट्टो बॉडीगार्ड है ज कोनी। कोनी सर। नहीं। केड़ा कई होता इण भूमि माथे बड़ा बड़ा बलवान होया हा। बलवान। जको बाने जळान राख बणाई दिया, बा राख बायरा रे हाथे उड़ गई। उड़ गई सर। तो हमेशा ही है जको आदमी ने सोचणो के होवे तो किनो ही भलो करो, भलो करो। बुरो नी करणो। और जो मृत्यु रो दिन याद है कि मृत्यु निश्चित है, इणमें कोई झूठ है कोई है। नहीं। मतलब संसार में सत्य चीज बताई है मदनलाल जी कि मृत्यु जैड़ो सत्य संसार में दूजी कोई चीज है ही कोनी। जिता दिन सांस लिखिया है, कोठी आला कण जीमणा लिखियोड़ा है, बे पूरा होया बाद में एक सेकंड ही नी बच सके। अब अठीनू कवियां री कल्पना है और देखो कवि लोग कई कई बात रो निर्णय बतायो है। अब कह नी के क्यों सूतो मूर्ख है जको गिंवार हाथों, क्यों एक गाफलपणा री नींद में, हचेली नींद में नी, मूर्खता री नींद रे मायने, के कदे कोई दान पुण्य करे नी, सत्संग कथा में जावे नी, और राम जी रो नाम भूले पात्र जे कोई एंदो आदमी हमें मिलियो तो राम राम सा आई को कहवे नी। बरोबर। अरे क्यों सूतो बारंबारा, अब जागे नी मूर्ख गिंवारा। गिंवारा। अरे बंदा थने एक दिन आखर मरणो, अरे उण ईश्वर रे घरे लेखो भरणो, वो भगवान थने जवाब पूछेला। जणा उण टाइम में तू कई जवाब दे। दे। तो देखो मदनलाल जी, कई लोग अलग-अलग बुद्धि रा हुवे है। हुवे सा। तो एक भाई जिंदगी में ही कदी राम जी रो नाम लियो नी, माता पिता री सेवा करी नी। क्यों? संसार में सबसे बड़ो तीर्थ बरत दान पुण्य कई भी समझो नी, सबसे बड़ी माला हो चाहे दान पुण्य कई भी हो, पहलो काम है माता पिता री सेवा। अगर माँ बाप री आत्मा राजी राखी न बारे सेवा कर दी नी, तो बिने कठे 68 तीर्थ जावणी जरूरत ही नहीं। जरूरत नहीं। कारण घरे बूढ़ा मायर बाप तीर्थ नहीं जावणो। जावणो। और जो तीर्थ री मन माय तो घरे बैठा ही पावणो। पावणो। अब माँ हूँ पिताजी हूँ तो मुंडे बोलिया न तीन पर हुया। अन के हमें एक गाड़ी करी है, अठीन धोकलदास जी बस ली जा है, जको चार धाम जा न आवां। हाँ। अर पछे द्वारका जी जावां न पाछा आन संगत करावां। पछे एक कंदोई हूँ बात कर ली, जको चमचम न रबड़ी घेवर बनाई। बनाई। तो माता पिता री तो आत्मा कळपे। कळपे। हे भगवान, मैं काई हाल हूँ बेटे ने मोटो करियो। करियो सा। अर आज ओ मारूं है जको डोडो बेवे, मने बतलावे कोनी। तो बिने मदनलाल जी बे तीर्थ है नी, बे कोई पिकनिक रे मायने जा नी, घंटाघर देख ने इतो ही बिने फल को मिले नी। घंटाघर तो जावे, कोई सामान तो लेन आवे। घरे बूढ़ा मायर बाप तीर्थ नहीं जावणो, और जो तीर्थ री मन माई घरे बैठा ही पावणो। पावणो। कारण के माता पिता परमात्मा, औलाद रे वास्ते माँ बाप ऊपर कोई देवता कुछ है ही नहीं। है ही नहीं सर। और इण बात ने आप नोट कर लो। हाँ सर। कि अब एक मतलब मुंडे आगे शोभा री बात नी है। हाँ। अब ए है नी, 33 कोटि देवता, 68 तीर्थ आंरे चरणां रे मायने है। ऐसा। और आंरे एक दिन खुश आत्मा हूँ अपन कह दियो, हे भगवान, म्हारे बेटे ने अरबपति बणाजो। बणाजो सर। तो मैं कहूँ, एक मतलब भगवान रो चमत्कार हूँ कोई बात री कमी नी है। नहीं है सर। और आ मायतां री आत्मा दुखाई दीवे, तो पछे ईश्वर रे घरे जवाब देणो ही दोरो हो जावे। दोरो है। तो अब वो नुगरो नी तो माता पिता री सेवा करी, करी। नी कदी दान पुण्य करियो, कथा भागवत में गियो नी। गियो। अब भगवान रे घरे जमड़ा लेन गया। गया सर। कारण के जो आया वही जाएगा रे राजा रंक फकीर। फकीर। आ कोई नी, एक हाव गरीब एक टपरी ताणियोड़ो बैठो जके ने ले जाई भगवान रे घरे। और अरबपति बिण कने रिपिया घणा ही जो बिने ले जा कोनी। ओ उठे सिस्टम कोनी। बठे भगवान रे घरे उठे पइयां रो जोर को चले। जो आया वही जाएगा राजा रंक फकीर, कई सिंहासन बैठ चलार, कई जड़िया जाई जंजीर। जंजीर। भगवान रे घरे जाणे रो बारो तरीको अलग अलग है। के दान पुण्य करियोड़ो, राम जी री माला फेरी है, कथा भागवत सत्संग में गियो है, गियो। तो बिने मतलब भगवान रा फरिश्ता लेवणे वास्ते आवे। आवे सा। और बिने वठे आगे तो ई घोर नरक नी मिले। मिले सा। अब इण प्रकार हूँ वो दुष्ट हो जणा, क्योंकि राम जी ने याद करिया नी, माता पिता री सेवा करी नी। करी सा। अब भगवान रे दरीखाने गियो, धर्मराज जी कह्यो, इण भाई रो देखो खातो। खातो। केड़ा कांई धर्म पुण्य करिया, भक्ति करी। करी सा। अरे भगवान रे बे दूत है जका देवदूत, वो रजिस्टर देख न कह्यो, बापजी, इने तो हगळे जागा जागा है करोसी लिखियोड़ा है। है? टोटली 0000 लिखियोड़ो है। हाँ सा। तो कठे ही कोई हकरो काम के है हीज कोई नहीं। है हीज कोई सा। ओ तो किनु ही हावळ रामा सामा ही करिया कोई नहीं। अरे भगवान कह्यो तो जणा इने पकड़न जमड़ा ने को जको नरक आळे कुंड रे मांय नेक दे। नाख दे सा। अरे उठे ऊभो ऊभो थर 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 बा जीव आत्मा कांपे। कांपे। ए बावजी, अरे हमके मने माफ कर दो। करो। भगवान रे बे धर्मराज जी देख बोलिया, ओ अठे आयोड़ा ने हमें पाछो भळे माफ हुवे कांई? हुवे सा। तो के बावजी, म्हारे मायने एक एड़ी कुबद होगी। हाँ सा। जको जे वो धोखो म्हारे में नी होतो नी, तो हूँ थाने कांई कहूँ, माळा दकी नूं पैखड़ बोलाई देतो। हाँ सा। पण छोटे तके रो म्हारो ब्याव कर दियो और मैं पड़ियो कुबद रे माई। माहे। टाबरिया हूँ घर भरीज गो और मने हरि नाम याद रियो नहीं। नहीं। ए बावजी, 12-13 एक टाबरिया होगा। होगा सा। अब अठी जाऊं पापा, यूं बिस्कुट लेऊं, पापा भुजिया लेऊं। ओहो। मैं तो उण पापा पापा रे माई बेरो होगो। होगो सा। देखो राम जी रो नाम तो मने याद ही आयो कोई नहीं। हमें बावजी जे एकर मने पाछो मानखो बणाई दियो वो, ओ। तो बुरी सोगन 24 घंटा राम नाम रा गिरडका हीज काढ देऊं मैं तो। गिरडका हीज। जणा धर्मराज जी कह रे भाई, बार बार चांदणी रातां थोड़ी वे। थोड़ी है सा। ओ तो रतन अमोलक है, इनो कोई मोल नहीं है। मोल है। और रतन अमोलक मानखो 84 लाख जिया जूणी काटे, काटे। जणा एक बार मिलिया करे। करे सा। अर ओ एक बार जे मौको हाथूं जातो रियो, जातो रियो। तो पछे पछताया कीं वे कोई नहीं। तो अब देखो मदनलाल जी के संत महात्मा कविजन कह्यो है, कह्यो सा। के भगवान रे दरीखाने देखो चार आदमी उण हागे दिन हागे घड़ी में बा चार ही लोकां री मृत्यु हुई। हुई सा। तो एक तो हो देशपति राजा। राजा। और एक हो महान मोटो नगर सेठ, जको गजब रो बिणज बोपार दुकानां चलती। चलती सा। और तीसरे नंबर हो जको कुण हो के एक किसान। किसान। जको गरीब स्थिति में हो न आपरी खेती करतो, मजूरी करतो, और जेड़ो आपरे गसके मुजब आपरो टबर चलावतो। चलावतो। और एक बहुत ही अच्छा प्रख्यात पंडित जी हा। ओहो। जको वेद शास्त्र, चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण हगळा मौखिक याद करियोड़ा। करियोड़ा सा। और नेड़ा नेड़ा 50-50, 60-60 कोह री बामे है जको आप हवन करने कथा वाचन ने जावता। जाता सा। अब चारां रो ही है जको आयु पूरी हुई। हुई। अर अठीनूं है जको अने जमराज लेवणे वास्ते आया। आया सा। अब मदनलाल जी, बाने ले जाइने धर्मराज जी रे खने उण पोळ आगे ऊभा राखिया। राखिया सा। उणी टेम रे मांई ये चारों ही आपस में बात करी। करी सा। ए ओ थे किया गांव रा हो? के मैं फलाणे गांव रो। हाँ सा। थे कुण हा? के मैं एक देशपति राजा हूँ। राजा। दूजोड़ा ने पूछ्यो, थे? हाँ। मैं नगर सेठ हूँ। सेठ। ओ हो हो। तीजोड़ा ने पूछ्यो, थे? के मैं एक प्रख्यात पंडित हूँ। पंडित। चौथोड़े ने पूछ्यो, वो कह्यो सा, मैं तो एक गरीब किसान हूँ। किसान, हाँ सा। राजा कह्यो रे, थारी तो मने ठा कोई नी। हाँ। और मैं तो मरतू लोक रे मांयने ही राज करतो हो। करतो। अर हमें इण बैकुंठ रे मांयने ही देवराज इंद्र रे जोड़े म्हारी कुर्सी लागी। लागी सा। स्वर्ग रो भागी मैं हूँ। मैं हूँ। भाई, आपां चारों ही हाथे आया दरिका ने। आया सा। पण चारां रे मांयने ही है जको हकरो स्थान स्वर्ग है जको मने मिली। मिली सा। सेठ जी देखन बोलिया, वो म्हारे जेड़ो स्वर्ग थाने किने मिले कोई नहीं। पंडित जी देखन बोलिया, क्यों थे फालतू विवाद करो? करो सा। मैं चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, आखी उम्र में ही 45 बरस ताईं कथावां बांची। बांची। अर लोगां ने ज्ञान हुणायो हूँ, कई हवन करिया हूँ, कई बड़ा बड़ा यज्ञ करिया मैं। करिया सा। तो म्हारे बैठा स्वर्ग रो थारो नंबर आवे कोई नहीं। अब वो किसान गरीब यो बोलो बोलो। बैठो सा। वो कह्यो, भाई देखो, जेड़ो भगवान रे घरे न्याय है, हाँ, और जेड़ो अपणे कर्मा में लिखियो है, लिखियो सा। जको स्थान अपने मिल जाए। अब ए चारों ही आपस रे मायने ऊभा ऊभा बातां करे। अब वो स्वर्ग रो वो द्वार खुलणो यो हरो। अब मदन जी, उणी टेम रे मायने धर्मराज जी रो देवदूत आयो है। आयो सा। अब वो देवदूत वो कपाट खोलन बारे आयो न राजा तणतणा होया। होया सा। राजा देन बोलिया रे, थे एक पाड़ ऊबजो। ओहो। क्यों, मैं तो पछे राजा हूँ, कई तो है जको कुआ खोदाया, कई तालाब खोदाया। खोदाया। अर कई धर्मशाला न मिंदर बनवाड़िया मैं। बनवाड़िया सा। तो म्हारे जितो तो संसार में कोई धर्मी है कोई नहीं। जको मने बैकुंठ में ली जाई, थाने तीनां ने नरक में ने। ओके सा। अब अठीनूं है जको देवदूत देख बोलियो, बोलो। बोलो सा। और थे कुण हो न कांई कार्य करता? करता सा। तो कि मैं देशपति राजा। राजा। और म्हारे हाथूं मैं कई आरामखाना लगान आयो। आया सा। है कि म्हारे जितो धर्म तो कोई कर ही नहीं सके। कर ही नहीं सके। देवदूत कह्यो, यूं थारे कहवणा हुवे कोनी। हुवे कोनी सा। अर माँ रे हरायोड़ो बेटो नी हराईजिया करे। हराईजिया सा। तो अब मैं थारो बही खातो है जको पहली चेक कर। करो सा। पूरो रिकॉर्ड देखूं थे केड़ो कांई काम करियो। करियो सा। अब देवदूत है जको चित्रगुप्त ने बुलाया के बोलाओ बही खातो। लाओ सा। अब बही खातो देखियो मदन जी, हाँ, तो वो घणाई मंदिर न धर्मशाला न कुआ खोदाया, तालाब खोदाया। खोदाया सा। और कई धर्मशालावां चुणाई वो। पण बिने हाथूं 10 बड़ा युद्ध हुया हा। हुया सा। के म्हारे राज रे मायने इता इता गांव भले मैं जोड़ लूं। जोड़ लूं सा। तो वो कई पड़ोसी राज्य रा राजा हा, हाँ, बांरूं 10 जागा युद्ध करिया हा। करिया सा। बिण युद्ध रे मायने मदनलाल जी निर्दोष हजारों लोगां ने वो मराई दिया। मराया सा। क्यों? के युद्ध रे माई जावे जणा राजा रे तो कांई तकलीफ, राजा तो हाथी रे होदे बैठा रे सेफ्टी। अर आपरे कन पूरो कह नी के वो बरजस फेरियोड़ो होवे। होवे सा। जो जैकेट। जैकेट। हाँ, राजा ने तो खतरो हो कोई नी। हो कोनी। के भाई म्हारी सेना है जिते मने कुण केवणी हो। केवणी हो। अब बा सेना हामला राजा री सेना हूँ लड़ लड़ हजारों जण बे तो नौकरी गरीब हो तो भाई करतो। करतो सा। जणा देखो मदनलाल जी, अच्छा। वो राजा इत्ता बे कार्य करिया, धर्मशाला बनाई, मंदिर बनाया, कुआ तालाब खोदाया हा। खोदाया। पण बे निर्दोष लोगां री हत्या करवाई दी आपरा सैनिकों री। वो पाप लागो बिने। पाप लागो। जणा देवदूत देखन बोलियो, राजा, हाँ। थे घणा ये कुआ खोदाया, खोदाया। अर धर्म करियो, पण पाछा निर्दोष लोगां री हत्या कराई दी। जी हाँ। जणा थे बड़ा अपराधी बणगा। अपराधी। तो थाने बैकुंठ रे मायने जागा मिले कोई नहीं। अब राजा ही हामी हामी झांके न बे पाड़ला ही देखे। देखे सा। अब वो किसान गरीब हो, वो मन में जाणियो रे। हाँ। हतरे बैंड बाजा बाजे, न उठे जे पीपाड़ी बजावे तो कोई आवाज थोड़ी होणी चाहिए। आवे सा। अब राजा इतो दान करियो न एड़ा कार्य करिया। करिया सा। जका ने स्वर्ग नहीं मिले तो बुरी सोगन आपणे तो नंबर ही आवे कोई। कोई नहीं। अब उणने कहो फटाफट जमराज ने केवो, जको इण राजा ने ले जा, ए नरक कुंड रे मांय नेक दो। नाख दो सा। राजा कहो, भाईड़ा, एड़ा एड़ा काम करिया न भले ही नरक में। नरक में। तो के थे निर्दोष लोगां ने मराई दिया। मरे सा। आप तो राज मद रे मांय रिया। रिया सा। राजा होके न्याय नहीं करता वो राजा धर्मधारी क्या? क्या? अरे मित्र होके दगो चलावे उस नुगरे से यारी क्या? यारी है। जिस नगरी में दया धर्म नहीं उस नगरी में रहना क्या? क्या? आए अतिथि को आदर नहीं मिलती तो वो गृहस्थी घर बारी क्या? क्या? भाई आए गयो भूखो तिरिया ने जे आपणे घरे आदर नहीं मिले तो पछे वो गृहस्थी रो धर्म नहीं है। नहीं सा। तो राजा होय अर निर्दोष लोगां ने थे अंत लालच कर कर मराई दिया। मरा दिया सा। तो राजा थे नरक रा अधिकारी हो। अब हेठ जी लारे ऊभा ऊभा खेखारा करे। जाणे मैं याद आणो। के देवदूत देख न बोलियो, बोलो। हाँ। है? के मैं तो उज्जैन नगरी रे मांय नगर सेठ हो। सेठ। जको थाने कई कहूं, हरेक जगह गौशाला आला आवता तो मिंदर धर्मशाला बणाव ने हगळा ऊंची ओळी म्हारी रेवती। रेवती सा। अर हूं तो कदे ही है जको छोटो जीव करियो कोई नहीं। देवदूत कहो यूं है। अच्छा। खुद रे कहणा हूं नी वे, माँ हरावे के म्हारे बेटा री तो कोई ओड ही को करे नी। करे सा। तो म्हारे कहणा हूं वे कोनी। भाई गांव रा न पड़ोसी न कहे फलाण जी रे बेटो बड़ो होशियार न बड़ो मेहनती न कमाऊ है। अच्छा। अब सेठ जी ने देख बोलिया, सेठा रुको। हाँ। अर थारे ओ खातो अलग पड़ियो, विवरण देखा। देखो। देखियो तो हगळा रे मांय 00, 00 लागोड़ो, ऊपरली ओळी हूं लगान पूरा पाना। अच्छा। हेठ जी कहो, कीकर? ओहो। म्हारे घणो ही धर्म करियोड़ो है। देवदूत कहो, आ थारे बड़े भूल है। अच्छा। है? के आ थे भरम भूल रे मांय रेगा। रेगा सा। अरे नर गाफल में कई सूतो रे, तू ओढ़ भरम रो भाकलियो। भाकलियो। हचली कोई ओटी जटालो भाकलो नी है। अच्छा। भरम रूपी भाकलो के मरे जका दूजे गांव में रे न आपां तो अठे अमर पट्टो लाया। लाया सा। अरे नर गाफल में कई सूतो रे, तू ओढ़ भरम रो भाकलियो। भाकलियो। अरे ईश्वर रा गुण गावत बंदा, थने एड़ो कई आवे थाकलियो। थाकलियो। अब जे कठे कथा भागवत सत्संग में जाए नी, अच्छा। तो के तो पाड़ के हमके वोट कीने देवो। ओहो। अरे बायड़ा है जो बड़ी जजियाल में पालो कोई भाव है। ओहो। तो जागण में कोई संत गावणिया तो पालो खावे कोनी। खावे कोनी सा। पण वो नी तो खुद हुणे, अच्छा। ए नी दूजा ने हुणे। हुणे सा। जणा कवि कहो, पापी पुण्य नहीं कर सके, कर सके। और जीवत जस नहीं लेत, कबीर अड़वा खेत में कोई चुगे न चुगणे देत। देवे। वो जको सत्संग में बकवास करी नी, बिना फालतू री भजन गावणिया रे पीछे बोली, हाँ सा। अर उठे वोटां री न हगपण री बात करी, वो अड़वे रूपी हुया करे। होवे सा। तो सेठा, थे ए धर्म करणा हूं यूं नी वे। होवे सा। अब थारालो पाप वालो पानो देखो। देखो। कोई आदमी किलो चीज थार कनु ले जावतो नी, जण पूण किलो देवता। ओहो। अर खातो जे कोई हूं 12 महीना नी दिरीजता, तो जे बिना 100 रुपया होता, तो थे 7-20 लिख देवता। ओहो। अर झूठ बोल बोल, कपट कर कर थे पाप रा भारा कर लिया। कर लिया सा। तो ओ पाप करियोड़को है, जको तो थाने भोगणो पड़ी। पड़ी। अरे सेठ जी देख न बोलिया, ओ बायड़ा नी वे तो एकर जे म्हारी पाछी ट्रांसफर कर दी वो। कर दी। तो हमके तो हूं पछे अंके भगवान ने भूलूं कोई नहीं। देवदूत कहो नहीं सा। ओहो। अर थे झूठ बोलणा, अर लोगां रा झूठा खाता लिख लिख, इण कारणों थां नरक रा अधिकारी बण गया। बण गया सा। अब अठीने पंडित जी आपरे ऊभा नेचे के मने तो कोई होच है कोनी। ओहो। अरे हूं तो है जको उम्र में ही कथा बांची हूं। बांची। दो कम पचा पर उगा कर कथा भागवत शास्त्र रा गिंडका काढ़ दिया। ओहो। अब देख बोलिया, बोलो थे? हाँ। मैं तो पंडित हो, 40-40 कोह री बार मायने मने ईज बुलावता। बुलावता। बड़ा बड़ा हवन यज्ञ करणा। ओहो। देवदूत कह्यो, यूं ऐसा थारे कहणो नी वे। वे सा। अब पूरो खातो देखियो तो बे आपरे रोजगार रे हिसाब हूँ लोगां रे उठे खाती खाती कथावां बांचता। बांचता सा। पण यूं नी है कि भाई सच्चे मन ऊं अर कदी 5 मिनट बैठ कोई कथा भागवत बांची के भगवान ने याद करियो। करियो सा। निस्वार्थ बैठन कदी हरि ने याद नी करियो। करियो सा। तो पंडित जी आपरो रोजगार वास्ते ऊपरले मन ऊं होठां माथूं थे बातां लोगां ने हुणाबो करिया। हुणावता था। अर लोगां ने थे उपदेश घणा ही दिया, पण बे हकरा उपदेश हा जको थे ग्रहण करिया कोई नहीं। कारण के आप गुरुजी उपदेश बता बतान के लोगां ने कहो बैंगण नी खावणा, बड़ा गलत होया करे। अर खुद बैंगण बिना रोटी जीमता ही कोनी। कोनी। तो सच्चे मन ऊं थे कदई नी तो माला फेरी और नी सच्चे मन ऊं कथा भागवत गीता रा पाठ हाचे मन ऊं थे नी करिया। करिया सा। तो थाने भी बैकुंठ मिले कोई नहीं। अब देखो मदनलाल जी, उण चौथोड़िया रो नंबर आयो। आयो सा। अर वो गरीब किसान ऊभो उणी आत्मा ने कहे, अरे भाई, थूं कुण हो रे? ओहो। के सा, मारो तो एक गरीब घर रे मायने जन्म हुयो हो। हुयो सा। और मैं मारे माता पिता जद तक जीविया नी, ओहो। तो कदे यूं हामी आंख काढ़ न सा काई काई यूं जरके हूं मैं कदी नी बोलियो। बोलियो सा। और जेड़ो मारूं लोटो भरीज्यो, प्रेम भाव बाने लोटो भरन दियो। दियो सा। अर मारे घर में जौ जवार री जेड़ी पकतो भोजन, वो पहली मारे पिताजी ने माँ ने जिमावतो। ओ सा। और मारे जेड़ी 4 बीघा जमीन ही मारी खेती करणी। अर घरे आए अतिथि ने हाथ रो उतर दियो। दियो सा। कोई भूखो प्यासो आयो तो जौ जवार री मिर्च रोटी ही जेड़ी मैं जीमता जेड़ी हाजर करता। करता सा। देवदूत कहो थारे कहणो नी वे। होवे सा। मने है जो थारो खातो चेक कर। कर दो सा। अब बिने किसान रो बो खातो चेक करियो, उण टेम रे मायने देवदूत निंगे करी। करी सा। के एक तो भूखा संत महात्मा 3 दिनां रा भूखा हा। हाँ सा। अर बूढ़ा हा महात्मा। महात्मा। बे तंगालियां खावता खावता बारले पासे घर हो इण किसान रो। हाँ सा। घर आगे आई परान कहो, अलख भाई माई घर में कुण हो? थोड़ो पाणी पाओ। पाओ सा। अब वो पाणी रो लोटो लेन वो खुद किसान आयो। आयो सा। लो बाबूजी पाणी पियो। पियो सा। तो वे महात्मा 3 दिन रा भूखा हा, अर एक गुटको लियो मदनलाल जी, अठे पाणी री गांठ बंद। बंद गे सा। जको वो गिटीजे कोनी। हाँ सा। अर के थूं देखन बोलियो, हे महात्मा जी, पाणी आप कहता तिरसा मरूं। मरां सा। तो के भाई, रोटी रो उणियारो देखिया ने 72 घंटा हुया। हुया सा। है के 72 घंटा निरणा एकावणा करियोड़ा है। करियोड़ा सा। तो बाबूजी, आप मारे झूंपड़ी में बैठो, आपने भोजन करां। कराओ सा। तो भाई, थारे पत्नी न बाल बच्चा तो खेत में गियोड़ा हा। गियोड़ा सा। अर थारे दो जवार री रोटी राखियोड़ी ही। ठीक सा। थूं मन में जाणियो, मैं आथण ताई भूखो धकाई लेऊं। धका लेऊं। अर आ महात्मा ने अंजळ करावो। कराओ सा। तो भाई वे महात्मा भगवान रा सच्चा भगत महापुरुष हा। हाँ सा। एक तो वो दो रोटी रो बहुत ही बड़ो धर्म हुयो थने। हुयो सा। भले बाबूजी, अबे राजा, पंडित जी, सेठ जी ऊभा ऊभा हुणे। हुणे सा। आ रा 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 रा, आपां तो इण माया रे घमंड रे मायने रहगा। रहगा सा। और एक हुण रे भाई किसान, हाँ सा। थारे घर रे झोपड़ी रे लारले पर एक बाड़ ही। ठीक सा। उण बाड़ में एक गुर खोद परी एक कुत्ती है जको बच्चा दिया। दिया सा। तो बा पांच बच्चा दिया हा। दिया सा। अर एकदम बा कई है कि बच्चा हुया नी बिने, हाँ सा। जब वो पेट खाली हुयो अन पछे जानवर है बापड़ो बेजुबान है। हाँ सा। एकदम बिने भूख लागी जको बिनी काया डुलण लागी। लागी सा। अब बा कुत्ती है जको बा कुकरियां रे माथे एकदम पड़न लागी। लागी सा। के थूं है जको एक तड़ी लेन उण कुत्ती ने डराई दी। डराई सा। थारे उण दिन घर रे मायने बाजरी रो लेंगटियो दलियो हीज बणायोड़ो, सब्जी रोटी री उण दिन विचार हो कोनी। हो कोनी सा। तो थारे पांती रो एक तबलो भरियोड़ो, अर वो बाजरी रो दलियो हो जो थूं बो है ज्यूं लान बिण स्वान रे आगे रख दियो। रख दियो सा। तो बा स्वान है जको बापड़ी बेजुबान बा पशु जानवर ही। ठीक सा। बा थारे घर रो अन्न खायो जणा बिनी आत्मा हुई तरपत। तरपत। तो बिने बे पांच बच्चा हा, जका मूं बा दो बच्चा ने तो मार खाई जावती ही। खा जाती सा। पण थूं बा पांचों ही बच्चा री जान बचाई दी। सच्ची सा। जणा बे उण स्वान रा बच्चा थने आशीष दी के भाई रे भगवान थारो भो भो ही भलो करजो। करजो सा। अर मैं जन्मता ही म्हारी माँ म्हारो भक्षण कर जावती। कर जाती। पण ओ बिचारो गरीब होते हुए ओ किसान देखो इणरो दिल कितो बड़ो है। है सा। तो भाई सुण रे किसान, तू थारी जिंदगी रे मायने गरीब होते हुए दो बहुत ही बड़ा काम करिया। करिया सा। और वो बहुत ही परमार्थ हुयो है। हुयो सा। एक तो मतलब करोड़ रुपया जे एड़ा दे दे, तो वो कहे नी घी में तो घी हरेक ही घाले है। घाले सा। पर तेल में घी घाले बिण इदका ही हुया करे। होवे सा। तो भाई थारा ए दो जागा अन्न रो दान एड़ो हुयो, जको ओ थारो कोई भूल ही सके कोई नहीं। अब आ चारां रे मायने बैकुंठ रो अधिकारी तू है। हाँ, अच्छा। और थारे मनुष्य देही रा भाई अजे 40 वर बाकी पड़िया है। पड़िया सा। तो थने भगवान पाछो दूसरी बार भले मनुष्य बणाई, अर तू जान भले परमार्थ काम करेला। करेला। अब उणी टेम रे मायने राजा साहब, सेठ जी, पंडित जी ऊभा ऊभा देखे, आ रा रा थारी बिड़जाणू, थारी घोड़े री मार, ओ घर जा पायलियो कुतियो खादा में बैठ गयो। अरे जे एड़ी आपां ने ठा हुवे तो इणां आळे जीवण जीव आपां ही संतां ने जिमावता। जिमावता। अर बिण स्वान ने दळियो जिमावता। पण वो कह नी, बाळपणे भजियो नहीं, नहीं कियो हरि से हेत। हेत। अब पछताया क्या हुवे रे बंदा, थारो चिड़िया चुग गई खेत। खेत। जणा मदन लाल जी कवि लोग कह्यो, कह्यो सा। के जद तक अच्छा सतगुरु नी मिले, मिले। कोई ज्ञान रो शब्द देवणियो नी मिले, जिते आदमी ने ज्ञान नी वे। नी है सा। किकर नी वे? सतगुरु बिन सोझी नहीं, सोझी सब घट माय। घट माय। देखो, अब छोटो बच्चो है, 5-6 साल रो बच्चो है, बिने स्कूल भेजा। भेजा। अब वे मास्टर जी बिने रोज ही घोखावेगा, अ से अनार, आ से आम है लिखणा। लिखणा सा। अब वो ही बच्चो धीरे धीरे, धीरे धीरे पढ़न, डिग्रियां पास करन, कलेक्टर बण जावे, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री बण जावे। बण जावे सा। अब वो ज्ञान तो बिने हृदय में ही है, है सा। पण वो प्रकट करावणे वास्ते गुरु हुया करे। होवे सा। विद्या आपण खने ही है, पण आपां ने आपे काम लेवणी आवे कोनी। आवे कोनी सा। जणा कह्यो है, सतगुरु बिना सोझी नहीं, और सोझी है सब घट माय। माय। रजब मकीरा खेत री चिड़िया ने गम नाय। नहीं। चिड़िया ने यूं ठा कोनी, माथे पांच है जो अस्तर लगोड़ा न मायने मीठो मकीरो दाणो है जे खायो वहां तो। पण वे चिड़िया उण मकीरे बूटे कने आई परी देखे ओ कोई की है। अच्छा। क्यों ऊपर वे फूमदा लागोड़ा न वे नी, वे उठूं चमक न उड़ जावे। उड़ जावे। एड़ा सतगुरु महाराज कह्यो कि जिण तरीके मकीरे खेत रे मायने चिड़िया ने ध्यान नी है। नहीं है। ज्यों मूर्ख आदमी ने ज्ञान रो खुद रे हृदय में ज्ञान है। एली म्हारी घट में ज्ञान विचारो, थारे कुण है बोलण वाळो? संत महात्मा कबीर जी कह्यो नी कि वो बोलता पुरुष कुण है? हाँ। अगर जे इंसान रे मांय भगवान नी वे तो मतलब एक पत्तो ही नी हिले बिना भगवान। तो सब आ माया ईश्वर री है। ईश्वर री है। अब उण टाइम में राजा, सेठ जी और पंडित ए तीनों ही ऊभा ऊभा विचार करे, आ रा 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 रा, देखो थे। अर आपां कित्ता है जको गाफल पणे रे मायने पूरी जीवन गमाई दियो। जणा कवि कह्यो मदनलाल जी के है मजबूती पणो रखणो दिल में। आदमी ने मजबूती पणो ही राखणो, निर्मलता ही राखणी, एकदम ऊपण किने गळे नी पड़नो। पड़नो सा। मजबूती पणो रखणो दिल में, दिल को दरियाव दर्शावणो ना। अब आपण घर रे मायने तोटे री, नफे री, सुख री, दुख री कोई बात वे नी, तो बा आपस में धणी लुगाई जाणे, पड़ोसी ने कहणो नी, पछे बो आपणी मिसकरी करिया करे। तो ए बातां कदे दूजा रे आगे नी दर्शावणी। मजबूती पणो रखणो दिल में, दिल को दरियाव दर्शावणो ना। अरे चलणो कुल रीत बडेरण की, अपनी खानदानी रीति रिवाज है नी, इने दूजा ने देख देखा सीखी नी करनी। करनी सा। चलणो कुल रीत बडेरण की, बिना स्वार्थ बैर बसावणो ना। बसावणो। हाव कीं लेणो नी, देणो नी। अर ए बिना मतलब रो जान उठे दुश्मनी मोल ले लेवे। ले लेवे। अर कोई समय पगां नीचे जमी फोरी आयोड़ी वे, तो कोई मोटो नुकसान कर लेवे। हो जाए सा। जणा कहवे है कि बिन स्वार्थ बैर बसावणो ना। अरे चिमनेश कहे मिल रहणो सदा। हगळा हूँ राम राम भाई, हाँ भेळी हाँ मिलाई देणी। हाँ। अरे बिना मतलब किणूं आदमी हूँ आपां बैर बसावां? बसावां। चिमनेश कहे मिल रहणो सदा, मर जावणो है फिर आवणो ना। नहीं सा। एक बार ओ प्राण पंखेरू उड़गो तो दूसरी बार मनुष्य देही मिले कोई नहीं। ओ इतो रतन अमोलक मानखो है। ऐसा। अब उणी टाइम में देवदूत देखन बोलियो कि भाई इण किसान ने तो ओ तो है बैकुंठ रो अधिकारी। अधिकार। अर आ तीनां ने है जको ले जाई परा, अर उठे नरक रे मायने प्रवेश कर दो। कर दो सा। जणा केवे मदनलाल जी के भाई आपरी करणी आप आपरी वे है। हाँ। कुण बेटो कुण बाप पांडवां, करणी आपो आप। आपो आप। तो जेड़ी करणी करे और वेड़ो ईज वो फल मिलिया करे। अर आपां खुद कह दां मैं तो यूं न्यूं करियो, तो वो ईश्वर रे घरे तो एक तिल भर ई फर्क आवे कोनी। आवे कोनी। कारण काजी कलमां तू पढ़े कदेक कलमां मोड़सी, दांतण काटां जो हरि दफ्तर में लिखे, तो माथो काटे बाने कुण छोड़सी? छोड़े। 11 अमावस पूनम रा आपां नीम रो दांतण काटां नी, काटां नी। बिनो ही दोष बाजे है। तो है ज्यूं ज्यूं जीवां री हत्या करन के ओहो सब्जी अच्छी बणी है, बाने भगवान माफ थोड़ी करी। तो आपां इण संसार में आया हां तो मदनलाल जी, अगर किणो ही भलो नी कर सको तो बुरो तो मत करो। मत करो सा। ठीक है नी? तो मतलब आ है जको ओ मेलो संसार रो, अठे आवण जावण री रीत। रीत। कारण ओ अपणो शरीर ओ एक चोळो है। अच्छा। जको आ आत्मा चोळो पलट, अर ओ पुराणो होगो चोळो, जणा पाछो पलटिया करे, नवे चोळे में प्रवेश हुए। ओ मेलो संसार रो, अठे आवण जावण री रीत। अरे आछी करणी कर चलो, जको थारा दुनिया गावे गीत। गीत। दुनिया के ओ फलाण जी, भळे आजो संसार में। आजो सा। अरे गांव रे मायने लड़ाईखोर, चुगलखोर हुवे। हुवे। अरे बो जावे तो आप ध्यान राख लो, कटेगा। आज हो गायां रा हींग ठरिया, न्याल होया, मरियो पापो कटियो। अबे मानखो बो ई है, गांव रा के न्याल होया, दुष्टी हमें जावतां मरियो है। अब बोलो कितो फर्क हुवे उण आदमी रे मायने। तो के आछी करणी कर, अर जाओ जको दुनिया याद राखी। जणा इण प्रकार बा चारां ने ज्ञान हुयो, अर उण किसान रो देखो वो पुण्य कितो बड़ो हो, जणा बिने बैकुंठ रे मायने भगवान लेगा। तो इण वास्ते के हो सके तो उपकार भलाई करणी, उपकार भलाई नी वे तो बुरो नी करनो। बुरो नी करनो। हाँ, गुरु बख्तावर कहते हैं कुछ सफल कमाई करिए। करिए। और अगर तेरे से होता है तो उपकार भलाई करिए। करिए। उपकार भलाई नहीं हुए तो तू मती बुराई करिए। करिए। ठीक है नी? और राम नाम का लेके आसरा तू नित्य सिंवरिया करिए। भगवान रो अगर 24 घंटा में आपां झूठ ही बोलां, बोलां सा। अर कीड़ी मकोड़ी मरे अपणे पगूं, तो 5 मिनट भगवान री स्मरणा करां नी, तो वो भगवान रे घरे नाम जमा हुवे है। हुवे सा। नित बड़ी हुवे है। महीने रा जे मतलब 10 नांव रोज रा तो महीना रा 300 नांव भेळा हो जावे। हुवे सा। अर ओ समय जावता कीं ठा ही नी पड़े है। पड़े सा। कारण बालपणे भजियो नहीं, कियो नी हरि सूं हेत, हेत। वो नर ऐसे जाएगो ज्यूं मूली रो खेत। खेत। खेत में मूले ने उखेलियो, लारे कीं कोनी, कोई जड़ां रे न कोई कीं। कीं नहीं। वो हमूदो प्लेटफार्म साफ हो जा। तो जिण तरीके नुगरा माणस वो उण मूली वाला टाइप होया करे। करे। जणा उण किसान ने देखो स्वर्ग मिलियो, अर बे जको छाती ठोड़ता के मैं स्वर्ग रा अधिकारी हां, बे है जी ऊभा ऊभा देखता रहे। देखता रहे। इणी प्रकार संत महात्मा आ बात सुणाई और इण बात हूं ओ ज्ञान मिले कि भाई हो सके तो आदमी ने भलाई करणी, बाकी बुराई रो रास्तो नी लेणो। नी लेणो सा। तो आ बात आपने सब श्रोता ने केड़ी कांई लागी जो कमेंट करन कहीजो सा। और अगर इणमें किणी प्रकार री कोई एक दो शब्द री त्रुटि रह गई वे तो मैं हाथ जोड़ और आप सब लोगों हूं क्षमा चाहूं सा। और बोलो श्री शंकर भगवान की जय हो।